आइलू हो जका बोलाई मम्मी जी बैठी आई बैठी नहीं हटते जी दीदी नहीं आई बैठी बैठी का हमरा खोला हो जा तनी सब्जी छोड़े नहीं खोजा रौरा हाथ के चटक लागे कोई चटक हम सब्जी बना के तुम लोग के खिया ले निमकवा अरे रे माई ले निमकवा डाल दी तो हम ई बतावो जा कि हम ही खाना बना के खियाई खाना बना के खियावे के कहता हमने के काट के खाना ले जियो तो हां तो घर में घूम एबर से करे से ना कुल चीज कह के तन के खिया देखे सब के ना पड़तनी माने बुढ़ में के मानत मम्मी जी जई बक्सम से साड़ी वो निकाल निका मम्मी जी के नया खुए जी काहे अब कोनिया बना के बना सोचा तो नहीं हम ई नो मन में कि काहे ना मम्मी जब जवाने न बड़ी हमी से मम्मी जी काहे ना काम करी हम भी के काहे खातिर करम जब तक बाड़ी जब तक नु करी हन ओकरा बाद त फिर हमरे के नु करे के पड़ी दीदी जी का जने मनी हन छोटकी तो माने के तो मान जाई बाकी दीदी जी लोग मनिहन के ना मनिहन हमरा से आगे आइल बड़ी जा कहा जाने छोटकी आई तो ओकरो से दीदी जी का बतियाते हैं अपने में ना हो कुछ ना कने कहनिया कहने ई छोटकी को बात कही का देख हम जो भी कहिला तो हम अच्छे के लिए कहिला कोनो बात हम खराब ना बाउर ना कहिला अब ना तो कहनिया कि सुबह से तो उठत नहीं तो हम ही के दोनों जानी काम करे के बा कोई जानी के त काम करे के नहीं के हां कहनिया के काहे ना दीदी जी से अब छोटकी दीदी से कही कि मम्मी जी से काम करवावे के ए दीदी जी रो तुमरा मन है का बतिया सीख के छीन लेनी बोल देनी और और बुढ़िया मान लो कि मुसर नहीं दे ले बाड़ी तो अब कोठिला लेखा दे ले बाड़ी का खात कही पियत रहे तनी काम धंधा कर लेन त का हो जाई उहे त ओकरा के छुड़ाए के न पड़ी आज के इतना खतर त परियन त के करी उनकरा हम ये के करे के कोई उठाऊ में दिक्कत होई हगे मुतावे में समझे नी ऐसे कहत नीनू छोटकी कि दीदी जी के चली जा कहीं जा कि देखी आज से हम ये कोई काम ना करे के आराम से बैठ के खाए की अब बूढ़ी बाहर से ले ले घर से ले ले सब काम करी उहे करी है हम के ना करे का दादी के करत करत बुझाता कि चप्पल खेलता हाथ टूट जाता तब बूढ़ी के ना बुझाला खाली अयन के आई हो दादा हां उठते ना कह मुंह धोए ली इनकरा चाही खाए जब उठो तो झाड़ू मरिया ना गाना में तब उनकरा पता चल कि बनाए में खाना कितना मेहनत लागेला बनाई तब नु का कहत बनाई जी वो का कहत दीदी जी कुछ बोलिए ना बोलियन त कह दल जी के बोलत जी तरह सब करी जे हमनी ले ना होई अपने करे के पड़ी 2 दिन त 6 दिन जे बुढ़ी तब का दीदी जी से कहे ना कहम जा कि दीदी जी बाकी बड़की दीदी तब माने में तनी से अथी करेली बाकी छोटकी दीदी हमें के सहायता मतलब दिहन तब का कौन हां जे नाक मानी उ करवाई बूढ़ी साथे तब का जे भाई हम तो हमरा करे के मन नहीं के बूढ़ बड़ी तक का मान ल कि त ना एकदम ठेंगुरी तक चल तड़ी कुन काले काम अरे इनकरा से झुलुआ ना बूढ़ी काम करतरी सन देखत नहीं हवे मंगरुआ के माई बिया पतो कतरा ला त मुका मारे लिस ना काम बहर के आ घर ले ले बाहर ले ले सब गोइठा ले गाय भैंस माने बर्तन ले ले सब करेली मंगरुआ के हां एगो ई बड़ी के राज गद्दी पे बैठी आई मोटको तो बैठ जले बोले के ना मम्मी जी कैसे बाकी का करे खाली एक छिपा ले लेवेली आ खात रहली और से काली जाके धय आइली बाधार में हम तो हो गई ना तब हम कहनी छोटकी ना तो हम ना कहती ठीक बनू तो जा तनी हम कहे बड़की दीदी से पहले ठीक बनू कहीं ना माने तो कह देम के रोज करवाई ना परले हो गइल बाटे करत करत बूढ़ी मान ल कि इतना बूढ़ बड़ी कुन काले काम धंधा ना होई या तो दीदी जी के पीछे पीछे हम की का कहत है कहां सब छोड़ छोड़ के चल गइल बाड़ी सन एही आदमी पर बड़ जेठन त का माने हम ही टेंडर ले लेबै पूरा घरवा के कि बड़ बानी तो हम ही करब त करब छोट जानी कोनो दिन खातिर उतरल बे कि ना करी हन जा बोल देला पर मुहे लगिन जे टेढ़ी आवे कि बड़ बाड़ी तो बोलताड़ी का जी दीदी मारवा गरम हो गई आ सब्जी चलैनी ना का जी कहू बे ना कदा के छावा कोन के दनी मसाला सारा डाल देन तैलु ताम झाम देखावे के चलो चला देही हो जे कि हम ही कइले बनी ए दीदी हम कबो अपनी नाम खातिर ना करी ना जी के ने कहतनी के मना का कहतनी मुंह ने कहतनी तू लोग कबो अपने से उठ के चूल्हा चौकी कइलो कबो जाओ जब ले ना ये तुम करियन तब ले तो हम पहले 4 बजे जाके कह देई ना तो हमनी से सूत के जागे से पहले ई त का करे फिर लिपल का चुजेली पिन जा जी एगो बात कान खोल के सुन ल जा जब इहे बा ना कि 4 बजे उठ के लिप देतै तो हम हुआ 8 बजे उठब आ तब देखो कि कौन जनी करत दीदी आपसे हो पाई ना ना के करे ना राम भावेला नो के करे ना भावेला नहीं बताओ ना तनी हमरा के सबके भावे न राम लेकिन ये कि अब कोयले बानी 4 बजे तो होई थोड़ी अब हमरा से सब कर जे काहे से कि हमरो अब जानवर थाकल जात हुए 10 बरिस ले उतर के अकेले खटत तनी करत तनी तो होई के फायदा मत उठावा जाए
ई बात तो आपके बतियावे के चाहिए ना घर गार्जियन से। अब हम ही ना न सासई कि हम से कहता नहीं हम काहे माने कोधा के आगे परोसल मिले जेता तो मुंह में लकीर नहीं के बोले भर कि नहीं हो दीदी अकेले करत त काहे अकेले करी हां। चली हम ही करब पूरी अभी है न होई। और दीदी जी एगो बात कही दीदी जी, तू तो आई तो बतिए कहे आई इना कब कहलो कि दीदी जी दी तनी हम बना देते रहो लोग ना आराम कर लें जा तो जब एगो तब एगो बात कही ए दीदी जी तो हम ही न बनाईला रोवा सब के आज न उठनिया तो बनेनी होई देखा हो होई देखा खेला। अरे छोड़ी सुनी हम एगो सब बात के एगो बात हम कहे आइल बनी मानम जा त ठीके बा, हम ही एक फायदा वाला बात बा। कावा छी लॉटरी का तार लागे वाला बा लॉटरी सब तो कोई जाए होए के होई। ना ना ए दीदी जी हम ही सब के लॉटरी लागे वाला बा ए दीदी जी। देखो तू कोनो एकदम पदले सरले बात पदब हुए तो हम जानते तोहर बात ठीक ना। अब कहिए देनी जा त हम बोलबे ना करम ठीक अरे है ना? बोल अब जब कढ़ाइए देले बाड़ू तो करन तो कह दो हम ही कहत रही नु दीदी जी अभी मंगरुआ के माई भी है तो देखिला बाहर ले ले सगरो काम कर ले हम के गांव घर के समाचार आई लहरी कहे अरे ना ए दीदी खबर ही न यही से पहले हमरा के बोले दे हम जब अपने बोल नहीं जा तब हम नहीं बोला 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 हमने के ना बोले के कहनी है ना मम्मी जी के खाली एक चिपा खा तरिया जाके बहरे घूमा तरी उनके से कहे ना के काम कराई जा मम्मी जी से। ई कहल का चाहत तड़ी पगलाइल बाड़ू का माने है चार चार गो मुंह उतरले बाड़ी काहे खातिर उनका फूल नहीं शरीर हमनी के मुरझाई है ना। हाँ तो रउआ सब करी जा हम के तो ना करम जा ठीक बा नो। ये दीदी जी देखी अभी उनकर उम्र का बाटे अभी बूढ़ी काम करिए ना हमी के भी खेले खाए के बा भी घूमे फिरे के बा मान ली नैहरे जाए के रहे तो नानू जा सकीला जा चूल्हा चौकी छोड़ के। अब बूढ़ी बाड़ी तो जो दिन जी हम जो दिन करी है अभी जमारे चपाट लेगा बाड़ी दीदी हम तो जमारे तो फैका सुनियो से तो का कहियो से जी आज का दीदी खाए के बेरी ना खाए कि उठते उठते हो जतन हो अच्छा तू हो आइल बड़ू का मिली जुली सरकार बहो दोनों के तो जब तुम लोग का मर्जी बा तो हम मनी का खाए के पीछे रही जा हाँ, तो और का? तुम संग घुनो पिसाई तब बात हम यही कहत नहीं है मैं मराई पिटाई तो सबे मराई पिटाई और ही खाई जा दीदी जी मान ली दीदी जी हमी के तो चूल्हा चौकी से टाइम नहीं के मिला तनी कुछ काम करे के चाहे मान ले माई से बात करे के चाहे भौजाई से बात घूमही फिरही के मान लो कहूँ जाही के बा लेकिन कुछ कहे तो हम लोग भौजी ना ई चीजवा सिखले हो सन तबे तो हम लोग कहता जाने ता फट दिन हमार माई के असही दे चले ना माई ना भौजाई सिखाले बा माई हमर करते रहे इहो तो बतिया तो ये कहते सन मान लो बूढ़ी हाँ, शरीरे बाटे। जो घर ले घोड़ा हाथ चले तो ये घर लो करियो ना फिर देखिए किसी तो ये आदमी के ना करे सिलैया मशीन हमने के रख देनी तो में जंग लग जाला आ ओके सियत रही नहीं जाता कितना निमन रहेला धर तो रहन बूढ़ी तो उनको देह के नस चलत रही आ ना करी हम जल्दी देह बीमारो ना के पड़ी करी। आ शरीरिया तनी मोटा कहाँ पवा बाड़ी? बाटी मम्मी जी की चले क्या होता लेके आई चले तो हमनी लोग पहले कह जा हाँ, चल हां कह देवल में निकल ए के मम्मी जा। हमनी को बच्चा कच्चा कह के निकल जाए कि वही में ये दीदी जी को बात कही रउआ आगे बोलती न तुम तो कहता जाना लेके आओ सब तो हम लेबे न करी ठीक बा दीदी जी हम लेके आवत तनी अरे के आओ शासन को के प्यार से तनी ठीक बा दीदी जी ढेर ना डपट के ना बोल हां अगर एक बार के हार्ट अटैक हो जाए तो फिर करा ना हार्ट अटैक होताटे कमजोर आदमी के हार्ट अटैक जा, होला जा, तू पहलवान जा। आदमी के ना होला तू लेके आओ मछली तुम जाते भाई हम हां ये दीदी इन हम कर दिमाग डाणे डाणे पाते पाते चल मड़ी के दिमाग हो ये अरे दादा का जाने ये दादा ये तो वो हाल हो गेल खरगोशवा कछुइया वाला तब का हो मरी के बतावा हो हमनी तो कुल बात होइबे ना कोई मोती में आइनन के केतना झट दिन आवत ताटे पतिया तेहनी के सही सही एक कहत से बुढ़ाई थोड़ी बाड़ी जान तड़ो हमरो कहियो रे से इहे चूल्हा चौकी के पाछा ना हमर नैहर जाके नहीं खे मिलल सही क्या मम्मी जी बुढ़ाई थोड़ी बानी अबे देह अपन चलाइब न तबे हमनी से बिटिया बानी पिछला महीना में तार बबी भैया के बियाह है अगले महीना में तो चलो जी चारो गोते निकाल जी जब मम्मी जी करे धरे लगियन त तब का खिया के सकेली चल मर्द मर्द मानुष के दुगो जहां दुगो ना जी हां ना तब का खिया ना सकेली मर्द मानुष के टमटरा कटल का कहां धइन हमनी के ना उतर रह जा तो मम्मी जी अकेले ही ना करत रहली ओ घरी के उतर करे खातिर आज उतरल बन जे तो बिस्तर पर रानी भइल बाड़ी उहे न बतिया हम वो सोच लेनी हो जब उन्होंने के संगे हमनियो को निकल जाई के तब केवन के जा बताओ मोर है अभी हरियर काटे के बाटे है तनी कटैलहु बताई ने किसे कहत कि भैंसिया के डाल दी भैंस बिया त मुंह उठा के ताकती है यानी के खाइलो हो ताटे रह यानी के बोला के कह दी लेहनवा डाल देउ स खइया सना त बताओ भैंस लगहर बिया टाइम से उलागी ना टाइम से खाई त हैं उ कहे कहां बाड़न गइल बाड़न कौन त लदनी करे
नेका समझ में आत कि हम द्वार पर भैंस बाड़ी से तो कम से कम रहेला है जब बैठ के खियावेला 20 गो रखले बानी तो सुन तो सरे कनिया मम्मी जी आ तनी भैंसिया के लहाना में डाल दो जा हाँ, सब काम करम जे मम्मी जी। एगो बात कहो तनी मम्मी जी, चली दीदी जी रउआ के बोलैनी है। काहे खाती काहे खाती जब बैठ के का करत तनी रउआ? अरे दुआर पर नहीं खंदा में जाके कुल मोल हाँ, में तो बुढ़ावन के लाइन मारो तनी ना मम्मी जी। कैसे बोला तरी रे तू अब कैसे बोलो तनी ऐसे कर के बैठी आदमी तो इहे नु आदमी कही। अब जवान जुकुट हमी के बन तो हमी के शौक सिंगार करे के तो रउआ क के बैठल बनी टिक टाक के। अरे मरद वाला बानी न तनी तनी सेनुर लगा ले बानी टिकुली सटल बानी त सोहाग के चीज कर ले बानी त तनी के कैसे नहीं हरत रे हां रण मुसलमान त बानी करे कि ऐसे बतिया तरू स हमी के निहारा तखी जाए मम्मी जी। हम यही कहतनी कि चली उठ के घरवा में आ ना तो ई मत हमी के नौबत आ जाके खींच के ले जाए के पड़ी। अकाऊ घरा में बोलते कौन चीज में ले जगह लाने डाला देखी मम्मी जी एगो बात कहतनी बात के एगो बासन कहनी मम्मी जी हाथना मोटा काटा अरे सुन के आओ तनी का कहतिया अरे रुकी हमार पहले बतिया सुनी तो जान तो जो सुन ले कथि हाथना मोटा बानी मोटा बानी आ काम उम करम न मम्मी जी तो देहिया के शरीरो घटी आ बाबूजी से तन टंचो रहम बाबूजी से जवान लगम रहुआ ना तो अभी रहुआ पड़ जाए काम अरे करे वाली बोतले बढ़ू जा तो हम काहे खातिर करे जाई ये मम्मी जी हमी के तो उमर पड़ल बा काम धंधा करे जिंदगी भर तो हमी के करे धरे के बा ए मम्मी जी देखी रहुआ करम तो रउ सेहत ठीक रही रउ पैर के घुटना के दर्द ठीक रही ना तो सब बुढ़िया ने रहुआ हो जाए ठीक ना फिर बात रही ना रहुआ कहिया कहत जे रहुआ निक लागी त कर हम हम लागी त मत फेकन कर माई के देखत रही नो कतना बूढ़ी करेली जवान के जवाने लगिला मैंने कहल का चाहत उसे कि हम चल के काम धंधा करी हां ये मम्मी जब मुंह के बात छीन लेनी है आही हो राम जी के सुनी त नीमन कही कि चर्चा को पता है कि बीच में मम्मी जी शरीरिया पड़ जाई तो सब कोई निमन कही ना के उ नीमन त ना हट सा तो मम्मी जी चाहे करी का करे के बाटे रे केमन चीज करे के बता खाना पीना करे के बा जी बढ़िया बनी जी तो बढ़िया बती अपन मान गोनी डॉक्टर पर कतनी तो रोवे लगती ना कि हमरा करावा सन काम एगो बात सुन लो एगो बात हम कहतनी बूढ़ी आसानी से माने वाली नहीं की इनका से जितने प्यार से बोले के नु उतनी बतिया मानी ना प्यार से बोले के नु तो ना मनी हमी के बातवा नु चुतरवा तर जात के बैठ जाई हन ठीक है बा करियन तो बढ़िया ना बाजी हम देखी के दीदी जी का कहत रही लोग ठीक है बा ठीक बनू हमर तीन तो दीदी जी नु तो डरे मत बोला लो बहुत डरा ली मम्मी जी से नु हम बानी नु हिम्मत बहले बानी डराई के थोड़ी बानी आदमी नहीं हर अपन माई बाप उतना डरा के जितना साथ ले डराई काम धंधा ना करियन त के करा मतलब इनका के बना के दी हमनियो के इतनी भजी तक हमनी के बेटा पर तो बना के दिए सुनाई से आजकल के जमाने आइल बा का काम कर तब खा नहीं खे आदमी कर जे नहीं खे कर तो पेट नहीं खे हां लगल सन हो ना लेके ओली दिमाग में ना लगोइली हो जा का हो लेकिन कुछ भी कम जब नया नया उतर रही न तो 4-5 दिन में मम्मी जिला जिला जी अपना से कोइले रहबी बड़ी चटक न बनावे ली खाना पुरान हाथ पुराने न रही जी हां हो बॉयल कतनो बुढ़ा जी तहराई थोड़े ना बुलाई आई उनका दिमाग देखेंगी कहां क्यों दिमाग चलइले बड़ी सो खइले होई हां जी मैया केवल फोन पर सिखैले यहाँ सब तबे न नहीं न ता तना दिन लगा ना बोलत रहली जा बोलत काहे नहीं की जा पहले से दला ला हमार तो चूल्हे में लाउने न लगावे ढंगा वाला जी ओए से रुकई ना हमरा के बोलाइलु हो जा का बोलाई मम्मी जी बैठी आई बैठी नहीं हटते जी दे दे आई बैठी का हमरा बोलाइलु हो जा तनी सब्जी छोड़े नहीं खोजा रौरा हाथ के चटक लागेला कोई हम सब्जी बना के तुम लोग के खिया आई रे माई नहीं निमकवा डाल दी अब तो हम ई बताव जा कि हम ही खाना बना के खियाई खाना बना के खियावे के कहता हमने के कर के खाना ले जियो तो हां घर में घूम एबर से करे से त हम कुल चीज क के तन के खिया देखे सब के न करतनी माने बुझ के मानत मम्मी जी जई बक्सम से साड़ी वो निकाल का मम्मी जी के नया खुए जी काहे अब कोनिया बना के बनावई बुझा हमारा ले खाना बे मम्मी जी उतना झमक में के ना आनिया के सदे भाव में ठीक रही ना लेकिन मम्मी जी तो अब एक साड़ियन को दागी न लगी जो समझ के उसके बाद बोलिया खाना बनावे ली ये दादा हमनी के कहे देखा खातिर सता कहे छुट के दाली दाली बताई हम जान तनी हमनी के और पहले से मतलब रहला गुठली की ना लगा से ना मतलब रहेला तन सॉरी डाल दी अरे कदम सन जोहर करवाई बुका कम बेसी रहल तो चल बन जाला चला तनी हमनी के तनी कुछ और कर लेबे के आराम करस जैसा अब बर्तन मोल खनिया के हो जे धद समाज धो देता हां तो हां ठीक है कहत रही मम्मी जी
ऐसा मतलब अब ए उम्र सब्जी में एकदम चटक लागी ए उम्र में करत धरत आदमी रहेला नु तो ढेर दिन तक आदमी जमान रहेला। ई शरीर न हजी मसीन ये भैया ना कहे के चाहिए तो हमनी के हमको के ना देती रे। ए मम्मी जी हमनी नियर हो जाए एकदम में पातर छितर आ निको लागेला गौन तब बाबूजी का? दूसरा पर ताकलो छोड़ दे हो। ए रे मार भे इसे चलो वाला की जानी चलो। बुढ़िया बड़ा चल तैयार हो गेली या सब खाना झट देने बना के मार धो देता नी आ खा के आराम करो सब दो बार पत्थर बाटल हो बड़ी सामान लकी ठीक है ना कहते से करो तब नस नस एकदम खुल रही कहीं उठ जाई झट देने बैठ जाई झट देने आराम करा जा ठीक है ना कहते से बड़ी हमार पतो ही लेकिन बड़ी दिमाग वाली बाड़ी सब हां अहो एने उने कोयला से बढ़िया बाकी खाना हम अपन बना दे बढ़िया से टाइम से खाया आई हे मम्मी जी अब का था ना नीक लागत किचनवा हमर घरवा काहे लागत रवा बैठ के बनाओ त नहीं है मम्मी जी। लगा तो फलाना वो बैठल ने हां मम्मी जी हां हुई कहने की आइए मम्मी जी सब्जी रवा बनाइला नु त बड़ा टेस्टी है मतलब चटक लागेला। तो जो जाकर आराम कर जो हम बनाओ तनी आइने मम्मी जी तय पानी अनु मम्मी जी मम्मी जी का आलू हो के चरा चरा तनी भुंजिया भुंज देता वा पता आलू तो काटी मांग ली छोटकी से। हां मैं दीदी जी दे देतनी आलूआ। लिया सो साई करे भुजी हमर खाए के मन ये मम्मी जी हमरा जान तनी अब का खाए के मन करता। तो हनी के बस ऑर्डर करो हम बनाओ तनी वाह मम्मी जी वाह तनी से खाली तो सारा हनिए के ना खुश तो हनिए के ना खुशी में हमर खुशी बाटे हां रे ए मम्मी जी बतिया तो सही कहानी है एकदम। हम जीवन जन कहत नहीं होतनी उतनी क के 10 तनी उठे बैठे में हमरा दिक्कत अब पता छी तो हो जाए फरार हो जाए तो खुश करे लागम तन के ना मम्मी जी बाबूजी बहुत मनियन रहुआ के पाता छितर हो जाइम त ले मम्मी जी धर ली अपन ये तनी आ तनी चरल चरल तनी तेल सब रहे डाल के अब रहुआ के बतावे के क्या बाटे अरे 10 सारी है आ और ये भून कुछ दे। खाए के मन करती कोई तो कहिए सा ना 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 तनी जान तनी रोटिया बसी के बउए न तो ओकरा पर आलू एक भुजिया में निक उ रोटी अरे तोहनी से हम कोनी ना कि हम सब्जी चावल ना खाई मुरत के रोटी में हमारे खाते ना बा चप्पल होने हटाई हाथ धो के काटो देहो पनिया और दिनों पर दिन फोरन ठोकल जाते का जी। आई दादा हमारा हाथ से खाए खातिर ढेर लोग तरसेला तोनी के बैठ के देखा हम के अंगन करत तनी आ एंगन ढंग सीख ल ठीक बा आज हम बना खिया दे तनी ए मम्मी जी आज भर अरे मने उ है मैंने कहा ना मम्मी जी के समझल करो तनी इशारा दे तनी यहाँ के रोजे रोजे करे मम्मी के रोजे रोजे भुजिया तो हम करे। बना सब्जी या भुजिया है तो बना दे मुर्गा मछली की आदमी अंगूरी चाटत रह जी मन। ओकर बाबूजी गोविंदा के अच्छा काचा जल्दी भूज के बनैले ना। रही न मछरी हां ए मम्मी जी आउ बुढ़ाऊ न मछरी के समझ के अपन अंगूरिया निकिया देले रहल ये तोरा धनिया नहीं खेलोगत की धनिया बाटे चप्पल पहन के आवत रियान नियर का हो जी मम्मी जी ओ पर थोड़ा चढ़ाने का बगल ले उड़िया तक ना उड़िया जाई हो मम्मी जी के बतिया मानल कर हवा नहीं खे बात के उड़िया जी ए तब मम्मी जी जानी ना कह दे तनी सुन ल जा हमारा नियर सास ना पाई बुझा हां ए मम्मी जी बतिया तो सही कहनी है। कहबे कल बन लाखों में एक मम्मी जी खाना बना के कपड़ा गोतले बनी जो ना फेंच देम काहे ना फेंच दे आइए मम्मी जी हमर न साड़ी दुगो बाटे वो धो दे हम हां कह दे के बा गोतले बनी ढेर नहीं खे ऐसन सास के गमला में बस एक गमला बाटे वो वाला फेंच देम ना अरे हम कपड़ा उपड़ा खुल पी दे जा सब खोल के धद से जौन को रखे बजा जो जो जाके के बाद धोइए देतनी हेल्थ खराब बनल न रही जी शरीर काम धंधा करम त आ कहनी हां का कि रोटी में चोरवा के हमरा रख दिए हां जी रखल बाटे सेक के खा ले मैं भुंजी में भुंज दी हम भूल देतन तन के घबरा समझ ना तन के काम पर अपन ध्यान दो जैसा सुता सा जैसा जो ठीक है बाद उनके सुतते के बाद त सुतते में की करना निक लागेला देखो हो निमन बनाए तब ना मैं बड़ाई करत रही स हैं ना निमन खाना बनाई त कहां से बड़ाई करती स ओ त मर जे तब बुझाई के मैं बुढ़िया रहते इनके का माने खाता ना आराम रहे कि ना रहे अब त इनके अत में ना बताई खाली मैं मर्दन नतिए परेशान कर बार बार कहला आ हेने आ पेटी पतो एल में त का बार बार जाई समझ में लगले ऐसे ठीक कहले बरसे हमके काम दे दे बरसे त मैं भुलाई ना देखो हो दिमागे से न घर दुआर चलेला नहीं तो हम मनी के तो दिमाग में गोबरे घोराई लगा कि कोनो मतिए ना काम करता रहो बैठा दे तारू जमाने बैठ तो आ लगवावत रहता उजे कुकर में सीटी आई अजी चाहो पिए में कितना निक लगता है आराम से तो बते सही जे कलू हो खूब चाहो मीठ बाटे टेस्टी बा दूध नियर बनाइले खूब निक
तब का दूधे वाला एकदम बाटे। आ देखो पगली बुढ़िया के कहती है तो पहले ना कहेला हमको के देले ना रहत तुमन के कितना पागल बानी जी कि तब केना का? अपने बस में आके कुल को काई पढ़ौली हस। ये जाने अब तो पूछबो ना कोनिया कि हरे का कह हम उना पूछने दादा उहे कनियो कि जाय द काम पूछे के होइला का से बाटे बाटे तब का जरूरी बाटे अथु कइल। जाय द अभी हेबा कितने कि तनी आराम मिली ना तो 4 बजे उठ के बोलन मत आदमी खटत खट खटत खट सान रहे पोटिया दुहा जात रहल हवे। तब हम त चाही न कि हम के आराम मिले। एगो त देही आइंगे न पतिल बिया पातर छितरा दूसरे में चाहे तो मम्मी जी खाती मन बझाउने को हो गेल न खाना दाना बनाए के न तो उहो के हे दुआर से हो दुआर बैठत चलत रहने। तब का जी हम अपन लड़का के सेवा सत्कार ना पपावत रहनी ह। उहे तो हमार माई कहते कि साल 1.5 साल पर आवे ले जा ले 2 दिन पर भागल जैसे लागेला कि एकरा खातिर दिगवा सब रोवत होखे ओ तरह बोले ली खाना बनवा ले बन जाई न तो मम्मी जी से तनी ढील हेरवाई के मम्मी जी तनी हेर दे। अब काम में बड़ा उनका मन लागत है। ढील रे भैया से तेल लगवाई है प्यारे से बोला बुझ प्यार से बोला बस समझ तनी फूल बत्ती। हां प्यार में तो देखो मुख दिल चीर के दे दी हन प्यार से तो बतिया फूल समझ तनी। अरे प्यार कैसन ताकते हो कि आदमी ना कहलन कोनो काम करावा तो कोई के प्यार से मक्खन लगा के बोल द के रहा कि आई हे दीदी जी बैठे तनी बैठे बड़ी जा चाय पियो तनी का दीदी जी ओहो। लेम का दीदी जी रउआ ना हम पी ली है पी के आई बानी? हम कबे पी ले ना मम्मी जी सबसे पहले हमरे देने चीखे के लिए तू बड़ अरे कल पर समझा गुलनी न से कराए तो सर कोलू का कहनी ई कहनी नु कि ए मम्मी जी रउआ सब के कहिला कि हो जवान लागेले जान तनी कैसे लागेले त कैसे हम कोनी काम कर किसला से नु नस के ना मतलब खून दौड़ेला हां त कोहा तरी नु कि ई त हम काम करम त हमरो दौड़ी त करी मम्मी रम पातला हो जाई ओ तरी के त हम ही काम करम हट बस वही तो यार मुझे अपन मन ही हां उनको दिमाग में गोबर न भरल बाजी। अच्छा ज्यादा चुप रहो अच्छा कुछ थोड़ी भर रहो हमनी के काम होता न मत कहिया हम भी जानी जे हां दीदी ने करवा सब ना मानम जा लेकिन रवा सब मान बोल जा ओही हमनी खाती बोल मानो मजे काहे ना तो बतिए को कहरियो के कारण आराम भावेलन सबके भावे न जी। तब हमनी के नहीं करम बटे तो हमनी के नहीं खेला गत तब का तो कपड़ो धोई पर तैयार हो गनी धो आई दीदी ठीक बा धो साड़ी उड़ी बाहर रउआ सबके नहीं साड़ी तो चल हुए अपन दुगो रहता धोती हनी कपड़ा लता और बानू भैया उले लोग के त दे दी फिट कला पर धो ले धो दे सुन न जाए और बात के थका दी एगो बात के बासन कहता नहीं मर्द मानुष आ ससुर मत देख ठीक न इतन ध्यान दे लुई एगो बात कहे के बा सुनी मम्मी जी के हाथ में कुल बा मम्मी जी के तने हम खाना रख बोल दे कि मम्मी जी अपन घर के बात माने मर्द मानुष ले ना बतावल जाला तो जाना तनी काम करे करे कुछ का जा करे त करे झूठ कट मम्मी जीती ना हतना ना हो ओके हट सन तोही के जवान लगबो सर हम ना लगो ओइसे को दे बिया जाय द ओ भागे करसु तब का जाओ जा तू चाह पी के आई थी कर जा हो जाए भुजिया बना देले बनी हां ए मम्मी जी आओ तनी हां मम्मी जी आते जतन हमारे लोटा ना मांगत रहुए रोटी भुंजे तपन दे दे हां दे दे दो रोटी में चप्पल दे दे काट काट के खा ले हमारा बेटा चाय पी ले तनी तामो जा तनी खा के आ मौसी आवत तनी करहिए पर से निकाल चूल्हे पर से निकाल तनी उतार के नहीं निकाल हमरो दिमाग कभी कभी काम में नहीं कर पूरा पैजामे हो गई बा आ जरूर नहीं दादा हमर मर्दों के ना थोड़े भिंडिया करे जाओ में डाली हो भिंडी में ना छछाइल है ना ऐसा ऐसा सब्जी बनवाइए ना कि पानी में भिंडी उबाल दो तो भिंडी का कलौंजी बना दो जेवन हमार माई बाप ना देखो रहते ओने चीज अच्छे बनावे के तो बनैले ही बनी मौसी जी आवे वाला बनी खोब तक ले आइबे दादा आ घाम का दिन बारे दादा एकदम करेजा जर जाई के होने ये टाइम में हित ना त जाता न हितैया में भगवानो न नोतिया लागत है कि खाई चबाई ओंगन का हो दीदी पूछिया जाई जाई रोते हटे तो हटे हम खलिया देता हटे अरे रुका हो तर भैया के न जनते बाड़ू न खड़े भिंडी घोटिया भिंडी के तो सब्जी हम रोटी लाएला दीदी हाँ सरसों डाल के हां एकरा में मछली के मसाला डाला जाने मौसी जी आवेला रहनी हो ना ई का मौसी जी काले फोन आइलो हुई आओ तो ये बरा हाँ भिंडी के सब्जी बना देनी है तो का खोई हो आय
अरे कम से कम आलू उबाल के चल। आई आलू सोयाबीन के भून चुपचाप भाज रह। के सब्जी बना देले रहती जे कितना बढ़िया लगी और तनी कि जाता हमर बुचे रहते तनी को पिया ले ठीक ना ठीक बजे। आ तनी मौसी जाओ तनी उनका गोड़ धो दिया जाए ऐसा ना कि न धोइया जाए ठीक ना मम्मी के देखी त हमनी कन बनिए जवन बनिए तेमन हां तब का औ का करे तरी मजिलो अब का कर दल जे का नहीं खुजा कर त हमर सफर ल कहीं अब लड़की के जाता ठीक ना अब कर जा धर जा भात तो बनिए गेल भाई और कुछ भात बना देले बनी भिंडी का अथु बना देले बनी और हो कुछ बनी छोटको। दीदी छोटको ए सतेंद्र बो ए दीदी अरे जाओ चुलिया के कुछ सब्जिया बाटे संहारा देखो बताओ तो नहीं कि और कुछ बने कि का ना तो हम बैठे तीनू कुछ समझ में नहीं के आवते भगवान का देखी क्या बनौले में चलो धो के लौका का सब्जी बैठा के जोरता के घरवा में का करब दीदी आगु लोग करके चिल्ला तनी आय लड़की आवत रहे जी दीदी के मौसी जी आवत है आ बैठल बाड़ू का मौसी जी आवत नी चिया तो जैसे लागता जानकारी नहीं खे दीदी नहीं खे तब ना सका तनी जी बल्टिया कहाँ लेके चल बोली सुनी ना मौसी जी आवत ना तो क्या बनाए के जी का भिंडी के सब्जी बनल दाल भात लौका का बाप सब्जी दीदी। बनावा रोज तो तो का ये बोल बतावा ना तनी मौसी जी का तना दिन पते एगवाओ तनी कम से कम कुछ बनाए उनका मन पसंद हो बताओ तो आवत जौन बनल बा जौन खजन बनबो कर त सामने कुछ बनी मुर्गा काहे फोन करनी है मौसी जी के पतोहिया के हैं तो कहती है ना कि नईखी मम्मी जी गइल बानी खेता पर ना बतिया देले फोनवा ना देले हियो हां पतोहियो लागत अपना मने के हो गइल आ जाए ना तो काहे को करे है कोराया दो के लौका में सब्जी छवा का तो ठीक बा अच्छे लगा के आ ना हो तो अजन त मीठा पानी पिया दिल जाई आ गोड़ और धो दिल जाई आ गुड़ावा बाटे नु तो मीठा पहले ले पिया दिल जाई में का बा अब जवन अब रही तौने नु अब रही जियत रही बुढ़िया त बताओ तो रही उ देत रही चाहे लियावत रही अब हमनी के कौन है महाराज के मतलब कहां लइको तो नहीं खसन मांगत दुबा बोले पढ़े गइल बाड़ सन अभी पढ़े नु गइल बड़ा स लइका बेटा तड़ा स बैठावा धो के फेंक द मौसी जी नु जब मन करला तो आ जाई ना बैठाओ आँच लगाओ ए दीदी कहो हम जानतनी सोच रहे सुबह है लेके का दिन के हुआ सका भाई घरवा में अच्छा, सुबह ले अंगना सब हमार घूमत रहे हम पानी बर्तन त एक लोटा गिर गेला हम जानो ने ता के हुआ आवत पिया सले जान जा जाननी चल दोरिया बैठे के काली मौसी जाओ खन दोरिया पर हमने के भेंट मुलाकात हो जाई पर सब्जी छवा कर तबे नु अब को तो दे दियो दी छवा मौसी जी के देखे के हमार कहिए ले मन मेथी बा हां मेथी डाल हां त मेथी डालो तब सूखल चली मरचा बड़ा बना के चल के देखे के मौसी जी के देख ले कराइया गरम हो चली चली ना दीदी बैठे जगह कराई जरी दी कतना दिन पते को मौसी जाओ पेड़ डाल दौड़ो खाना रोज पर रहे ना खाना त का करबो अब बन रही तबे नु आगे निकाल के दियल जी त खाई हो हैं को भाई मौसी जी को बेल इंतजार ओही बेरा के गाड़ी धोइले बनी को तनी की आवत नहीं आवत नहीं आ दू वाली फोन अभी तो फोन कने नेटवर्क नहीं खेलाव टूटू करके आ कट जाता जान हमार मोबाइल ये स्विच ऑफ हो गया सुबह से को बाहर का लाइट नहीं थे सही में हां स्विच ऑफ हो गया दीदी ए भगवान बड़ी कपड़ा तू खाता हो दीदी दादी अरे मारी अब रो दिन दीदी बानी जन बानी तो ए दीदी छोट की से मौत को हम जी मौसी जी आए वाला बानी के बड़ा खिसिया के वैसे तू का नाम है के कर देवे लोग बनी अब दिन निकल जाला हो गई चल ठीक ला बाप रे बाप पैसा ओ भाई मौसी जी बहुत कपड़ा तू कोड़ी खाता से हो राजी छनले बानी को बहिन के ता कोने नु के बेसनिया में सान के आ वही तरह रख द छान ए बड़ू जे का मौसी मौसी जी को जी आ- लागतनी अरे रात मौसी जी खुश राजा भगवान तो हल्को बनैले तू तो भेंट करल तो कनी तने पर रह जा तू तो गोड़वे लग का साड़ी गंदा न हो जे बहुत महंगा साड़ी खटिया महीने कर जन हेने कर खटिया करा हो फटो का तो हम लोग का तो हर बात सिखावे के पड़ेला एगो हमर बहिन रहलिए तो बैठी ओकर बस ऊंच खाल काहे कर करू जाए अरे उस कलर बहिनी बता का करी है जी आए ए पानी उनी लिया के अपन घर में पानी पिए मौसी जी
देखिए पहले जी भर के देख लेवे त मौसी जी के ये मौसी एकदम अंग्रेज लिखा है लेकिन मौसी जी अभी ले फैसिलिटी ना गई यही तरह हमनियो के ससुर रही फैसिलिटी ना हाँ तब का दीदी रहबे कैल अब का करी मर गल तो ओकर बतिये अलग बाटे न तो जेतन हमर दीदी हमरा खातिर करत रही अब तोहन लोग के तो मन के ऊपर बा कर बुझा कि ना कर आ हे मौसी जी मौसिया गुल का बोला कि मौसी अरे तो हेजी का पूछो चले जाके पानी नहीं के पियावे के पानी के दुआरी बोल चल मौसी पानी पी ले अरे घर में देख तू जा सुन बैठ पहले अरे चल ना घर में इनके ला शर्म बाटी पानी बबुआ ना कहां के रास्ता रोडवा उजा रे लइका उजार देले बना ना ना ओइनी ह त मिठाई खाती अरे देख एथु रसमलाई लेल में चूजे में रास्ता हां कौन ये सतेंद्र की दीदी रहे तो कर बातें कुछ अलग रहे दीदी हमारे खातिर जान न देवे के तैयार हो जा चली ना मौसी जी घर में ले चप्पल पर जाए चल हम ले चल हाथ में लेके चल बबुआ चली दीदी ले चल चल 500 तक कनी 500 अब हो बेगा वाला नहीं जाने बैठा दे लड़ दुआर पे ना कि ले जाके मौसी के पानी ओनी पियावे ला मौसी के चप्पल टंग रही खाली मिठाई है ना मन में लइके ना त हमर चप्पल लेके लेकिन टांग घाव मत लागी मोड़ैया में बताओ हो कराही धिका के ना देखले रहती तो कराही फुटिए न जाई त का जाने सब जानी कहाँ के कहाँ भागल बानी लोग ना आई रहती तो कराही फूट गई रही त चलो छमक देनी हइयो लौका तनी चीर के जल्दी जल्दी डाल दही ना तो सब कुछ तो होइए गुल खाल से सब्जी न बनावे के बउए बुझाता कि घर में केहू के आवाज नहीं के सुना त का ना देशे दुनिया गोइल बानी लोग ऐसा ही होती नहीं चाहिए कि एक हल ना पता रहे काजी चौपल ढोबतनी जी है अरे सर दे खाना बनाओ मौसी आवती है ना आज भी है दे द्वारा पर अरे खाने काजी अभी लगले गोई नहीं है तले मौसी आई रही अब आई धर ओकर चप्पल धर बढ़िया से पूरा दे लिया आवे क्यों आवती है कल नहीं लोग मौसी के लेके जाके लगा दे भाई खाता रह क्या रे हां खाता नहीं अभी खाना बना रही है खाता रह कुल चुप ना रही मौसी की गोड़ लगा दे आगे दे मौसी बैठे मौसी बैठे गोड़ धो कुरुसिया कहां बा रुक जल्दी आओ तनी मौसी की पीढ़ा खुश रह अरे चप्पलवा के हमर कहीं अस्थिर रख दे 150 का अरे बैठाब बैठी मौसी आ ये चुलिया फेंक दिल से फलावा अरे कनिया सतेंद्र पखिसिया तरु कहा सुनले बड़ू माई मुआ मौसी जियो हां हां ठीक अरे दीदिया मर गइल त हमरे के ना माई कहेला सतेंद्र इहो ले मौसी ले बैठ बैठ अरे हां दे तनी ऊंचा बना उस पर रही तो ठीक न बैठवे सब कोई बैठा मौसी बने। की गोड़ है तो उसी पे ना रहो ठीक बा मौसी जी बैठ अंता सुनी इका हमरा के मजाक बना के तू रखले बाड़ू जा हो लेबो हैं पानी सर देने लिया हो जा पानी का लोगले खाए हो जी 10 मिनट इंतजार करम तले मौसी जी खाई तल बैठी पानी होनी का पिए के हां सुन ना जवना के ए सतेंद्र कह दे तोर मौगी जवना के भुजिया काटत तरी ओको तनी बेसन में लपेट के छान देती त नाश्ता अरे मौसी करा के पकौड़ी को बनवा दी करा दुनिया ना के देखी ओकरा के सब्जी बन जाए करा के ए पकौड़ी बन सतेंद्र जाए तू तो जानता ना बड़े कि हम तोर मौसा हमरा के खियोले में हम कंगा जानत नहीं तू तो खाली ही तेरे का करबू छी कोई आवेला हित न सब्जी बनाईम कनी हिनु मौसी जी ई तनकी लौकवा एथुनियन हो गई रहला त ई कनी की आप खाती बना दे हम जे सतेंद्र खाए के नहीं के हम ना खाई अच्छा भाई पकौड़ी खाइबे ना मौसी अब पकौड़ी त लौकवा सब्जी खाली के धइल बउए त हाय ए बेरा बनी पगला उठा तू ही जानता वो मर चीज हमरा देवे के बाटे ए सतेंद्र पकौड़ी ना बनी एगो बात कही हमारी खून में हमारी खून में कहता नहीं हमारी आँखी में से नहीं आंसू ना खूने चुए ना जान जो ए मौसी जी ये बानी जाना आज हमार दीदिया रही त हमार दीदिया त हेंगा ने केहू ना बोले त हमरा के तुरंत ले अब त का करी के करी तोरा के हाथे पर ले ले रही ना तू कहां से कहत है आई कावा ना ये ngol मौसी जी लागत सुना जाना आओ जा कुल परिवार एक संग फोटो तीन लौकवा एगो बड़े धोली है का आ तनकी गर्दा लगल तार माई का से पहले बड़ी हो बुझाता कि आई बनी है तू से इंगल लागल से गोड़वा कितना गोर बजी अरे तब एकदम मौसी को जी के बात ना सूखे बाटे की गोड़ा का ए गोड़ मौसी बाटे जी काहे आता जल्दी जल्दी मौसा जी छूट दे दी ना आई ना अब दीदिया ना के तो ये जाके हमारे देखे के बाटे करे के बाटे ना हो का हो हां देख लो कहूरो कम से कम सीख मौसी आई बनी बतावा हो हम बाजारे जाई ना तो हई परस लटकइबे ना करी ना आई रहन चल देखा चश्मा लगा के शहर के होई काहे ने के बतावत रे हमने के संगे खेलने न रही जा हम तू तनी मोटा गई तब ना बुझाता कि ये दोनों तो एकरा के खूब मरले हई यही सन कहतनी कि खाना मौसी जी अभी हीरोइन लगी ना मौसी चुप के रही खइला आप पियला दीदी से यही बुझाला ऐसन भइल बाटे कि जान ले सतेंद्र आप तो पैसा देते हैं जो बेसन लिया दे
आगे मौसी गिरा दी हम लेके मंगा देता नहीं है ना दो देती मौसी तो का हो जाए दे मौसी दे के कम ना करो दे मौसी दे सब दे आज हमरा के एजा कमी महसूस होता तब ना बार-बार हमरा दीदिया के याद ना तो मुअल आदमी के याद पड़े। अरे जाए दे चुप रहो मौसी हमनी के तोरा खातिर नहीं जे बता तो कम हमनी के मान तोरा के दी तनी दी ना हमारा में ठीक लागत तनी सुंदर लागत रख तू हमरा से मतलब मत हमारा रख। संग फोटो खींच दे मौसी आ सतेंद्र फोटो रुक जा माई बेटा लागत है कब का देख तो हमनी के कब हमनी के माई बेटा लागी न जाए बुझाइबे ना करेला कि मौसी है कि का चपकल रहे ऐसे तेंदा? चपकल रहे के बा तो पलंगा पर जा करी आ कलरवा चालू कर तनी आ चालू कर के ओई पर आराम कर हम मौसी ठीक नहीं खेलागत घर में से कह दिन निकले के हम जात नहीं अभी ना तो आज आप में हमारे में झगड़ा हो जाई हमरा काहे पलक तो मत मौसी आवेली तो लागे ना तू हमरा उल्टा तो सीधा ना बोल बताओ तो हाय उनकर देख के देख लो बुझाला कि जवानी चढ़ल बा अरे ओकरा के जगह खाए पिए के बढ़िया से मिले तबे ना काहे आवेले ना ओजा रहती ए जगह करिया तनी चाउर दाल नहीं खेलागती आदमी के बना के खी हम कुछ ना करब हम जातनी मतलब तू ही एक भाई हाँ हम अपना घर में चल के पहले चुपचाप बोल दी मौसी के घर में से निकले के ना तो इहो एगो जानी हम नैहर भाग जाई भी एगो बता दे तनी यार भाई की तो तोर बुखारो छूट जाई जब मौसी आवेले तब एकर बुझाला कि को दूधे पानी घटल रहत हटे पते एकरे बनावे खिया के पड़ला वो दो तीन को भोजाई बड़ी सन के उ काटना माने लिसन आई बुझाला कि एकरे कुल करे के धरे के पड़ जाला देखी न तो भगाइयो दे घरवा में से अब तो सुत तना ई रोत है ना तो तेल डाल दी रोने होने बिया का जानी का करत अड़ी जाई लो मौसी जी दीदी क्या करते हैं अरे बुच्चा के मिसत रहनी हो बड़ी रोत रोत रहो जे सुनात रहे हाँ ते कर रोले ना काम बाटे पिए खातिर रोत ले भूखाई लली है तो फूला पैसा बका दीदी फूला मौसी जी के समोसा मंगाई थी खाए के फूला पैसा कहाँ बा हो तो तनी समोसा खाए के मन कर तो बना दे तू जा ऑटोवे का चोखा तू बा वो पूछू करेला आ मैदा रहेला तो ठीक लागेला तनी चरा चरा पैसा कहाँ बाटे ये कनिया बताओ जा अब वो तने भर करी के तन तन ठीक लाग मंगा दी 20 रुपया के अब खाली 20 रुपया का किलो मिली बुझिए का मैदा हाँ मैदा अब मिसनी है रुका खूब लागल जे तोने लोग गीजे जब रोटी के घर में ही बोला बोला बाड़ी बुझी कितना सुंदर लागेला नजर मत लगाए ए लडो जाओ देख ला हो तार चाची तक तड़ी जाओ कोने की मौसी जी की तनी अथु करा जा ठीक ना अब जहे ना हो अभी को हाथ में के रहन तो रखा जा सुन कि घर का बूढ़ पुरानी अजी दीदी एगो बात कही देखी तो ना कि हमारे रहन चाल मौसी जी के ठीक नहीं खेलागत ई एगो बताई एगो तो मान ली कि बनावला में ना खाई ई कौन बा कि उ बनल बताओ ना खाई हमरा के दूसर बनावो त पकौड़ी बनावो त हई बनावो देख ला चुटुकार खाए के बता कह दे जा कि जा अपनी घरे हम ना बनाई कह देतनी आ हई ओहू में हुकारी भरतनी दीदी अच्छा बताई कनिया बहुरिया के घर में जाके हमार पलर के बेंगनियन सुत गइल बाड़ी आ बुझाता नु कि एथु भइल बउए के जने का बोल पूछ ली तो पलंगिया घट गइल कि तार घरवा घट गइल हां नहीं तो मौसियो जी कम नहीं मम्मी जी का न बहन है हां वो तो सासे न हनी सासे है तो जब वो तना याद करके चल गईली चरित्र बनता ही होता तो नहीं अतियार कर अब ई सुनी ना होइसन बुझाता कि देख ले में देखावत तनी मार वीडियो कॉलिंग पर का के करले मार बतियावत तनी कि का करतनी बताई घर में सुत के ई ठीक लागता मौसी जी यही अरे चल लागी ना ओकरा बात तो चलिए जाए नहीं तो निक पर खाए गई तो कह नहीं कि अपने घरे जा हम ना बनाई बात बाकी क्लियर कुछ बनी होनी ना रोटी या भात बनता तो खा जा नहीं तो जा अपने घर हमारो घरे ई ढेर उड़ा तनी नु उड़ल नु हम छोड़ा दे हम पर से ना हम मसी हसे क दी हम मसी हसे क दी बने ना दे का कुछ लावे ना दे हम बताओ हां चप्पल ढोवा चाहे जूता ढोवा ठीक ना हम तो इन लोग के शुरू से जानते हैं तो हम लोग भी नाव तो जाता है नाव छेड़ कर ली जा तब से हमके तार के रख ले जा अरे का करी बोले के परे ला तनी खाए के तो चलते होइसे हां तिनियन भइल बनी अब ज्यादा खाए के पीछे हटही के नहीं के चल घर में रोज दौड़े के बा काहे ना बोली जातन देखतन मौसी जी का करतन जा जाई गोड़ धो के पी जाई नीमन बने के बा झूठो पतो ये फोन कइले रे कतन नतिए बीमार बाटे कह दे बतावा जो तो तू ही तो एगो बाड़ी की तनी एनी ओनी कह के अथी हो कम हनी हमारा मुहां पर हमारा नियन उनके मुहां पर उनका नियन चारी ओरे बेली ना देखही के वैसन बानी कहबे ना कला कि छोट मारे चाय बड़ा थी तो होला उहे में के हनी हां तो ओइ में कहई ना
तो रिश्ता है तो निभावल कर बुचिया सुत रही ना दीदी मिशन यो का कर जन रोत रलियो हां अब नहाई बिना जुए टाइम के हां जा सुतल आदमी के जगह हो तन लो देखिए उठ गई ना सुन के दीदी दीदी खाना वाना बन गया छोड़ी ना मौसी जी के चक्कर में चली खाना वाना खा लिया जा सुनी ना बुचिया सुत गले त खाली आप हो ऐसे न कि ना त जागे लग जाग जी है ना त खाहू के नहीं लेकिन नकिया को होता नहीं बुचिया के ना कन्ने कटी छोड़ाओ तनी का जाने पीछे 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 भागल रहत नहीं लोग पीछे पीछे अब बगल में मैं पैसा छीन ले हमें बड़ा ये जब पैसा लेबे कहां से पैसा दे हम तो हम जाता नहीं झगड़ा क के अपन मर्द के बगल में से पैसा छीन लेते ना रही ना दे हम हां ना तो मौसी के हई ले आदि फरमाइश करके मीट बन के ठीक बा चली ठीक बा हम खाना काट के लेके आवत ना तो बुचिया जाग जी हनु त खाहू ना दे हैं हमारा नाम ले जाना हम कोई नहीं का बात बाटे गाटा में जोर लगा मसाला मम्मी हम खाना बनते खाना कोई नहीं होता है ना हम सौर से घर में रहे दे समझ नहीं जे तनी बगल बना अरे मसाला नहीं के लागल के एगो हम रोटी संगे गाय पोछ के देखिए अगर आपके अपने से बना के खाए के बा मम्मी जी ना तो 4 हिस्सा लगा दी ई का चाहत और हम अपन गोया से एगो ई रहला कि हनी से मांगती का कहले बन बताई त तनी ओ हो जैसे का कहले बन ठेगा टूटा नि सरे का है मसाला बाप रे बा का सोचले बड़ी सखी माने बुढ़िया कुछ को ना पाई कैसे ललची जा तरी सब बनावत त खाए खाती के देखला सके एगो हम के गाने बनावत एगो तोहनी के गाने बनावत रुस गट्टा में जोर चाहिए जोर जन हमार जोर बाटे मोटे में त का हवे कुल काम हम कूद कूद के कले सोचा तरी सन का जाने कौन मुनर के खाना बनाते सब बुझाता कि नैहर में छछुन्नर मरले बाड़ी स खाना में कोनो रसे नहीं खे ऐसे खाना बनेला खाना चुतर दबा के पीढ़ा पर बैठे के पड़ला तब बनेला नहीं हेने बैठा दियनी हेने नजर मरनी होने नजर मरनी हेने फोन से बतियवनी होने फोन से बतियवनी वो खाना कौनी गोटे गोबर के लागी चाची जी हाँ हो आवा अरे अब जो हतड़ जे समूहिया वाली जी चली आवा तनी तनी सब्जी और दाल बैठौले बानी अरे चली जी हमार लेट होता अरे ई का करतन जी दुपहरिया में का करबू ए बछिया खाना ऐसा बना दे तरी सन बुझाता कि देखी के 10 वाली मैदान लग जाता जानलू खाई होता कोई बड़ी से घर में केनो काम जोग नहीं खीसा कोनो काम जोग ना खाना तनी लूर सहूर से बनेला त तनी पेट भरेला हे तनी रहे तनी सहूर से बनेला आ ये अलग रहेला जे करी घरे 3-3 गो बेहरारू ओकरे घरे दुपहरिया में खाना बनता खाना बनल बा हां बनल बा खाना वो हम अपना खाती बनावत तनी में का हम ये अलग नहीं की ना जी नहीं अलग नहीं खिए बछिया अलग नहीं समूहिया ना कहता ना कि जल्दी में सैनिया कह दा जा नहीं तो फिर चल जेब हम ओ बड़का गांव में चल आव तनी तनी कॉल तब नहीं आई के करा के कहे जाई वो तो छू दिया से तो फिर छुए हो जाई हम मने के घरे सास नहीं खीसा तो केता ना सास बिना तरस तनी जा आ ई कैसन बाड़ी जा के घर में सुतल बाड़ी जा सास अथु को मुंह तड़ी जाए तो हो अपन अपन सोच बाटे खाली जैसन माई बाप सहूर देले रही वैसा ने ना आ बड़की पतोया तो औरी अठलोहर लागेले जी ओके तो हम देखी ना खेला करिया नयरे के खेलल खाई लिया जल्लू हमारा नियर बात ओकर बात छिपा के घर में रखल जिनिस बनई खी उनके कहतनी वो तो अपनी भरे के रखले रहे टोला में हाला भरे तारा से का छुपल बाटे आज न त काल जनबे करबू सोही के जी का जन तरु ए भगवान रे ऐसन ऐसन आदमी बाटे जातन तो बैठा बना देतन त तू तनी खा लिया खा के देख लो कह के हमरो हाथों के खा के देख लो मत नहीं कि हम ना खाई हम खाइए के तबे नहीं आवे जातनी जन्नी समूह वाला पैसा दे ले आओ करी बात तनी जाई बाजार जन्नी चलिए सजी बेर हम तनी लिए तनी कुल मरचा तेल नहीं आधा किलो मोर चलो एक के पेट के हेता ना मसाला पीसले बना तनी के सजियो खाने के काम करी हमार जनता बड़ हमारी हाथ का खाना चटक रहे लेकिन चाची जी आपको तनी अथु बानी कि माने का अथु करे अपने बना ले तनी अपने खा ले तनी ये दादा का करी बचिया पेटवा खातिर त करही के ना पड़ी पेटवा ना पुत से अपना हाथ खइले हो चुटकारे हुए ना खोजी आज कम दू भी नहीं पहली घर जिनिस वो आप लेका सास न भगवान दुश्मन को करो के मत दे माने हम कहतनी कोनिया तोरा का फाटा ताटे बताव ना हम अपनी हाथे करतनी बनावत चल जी जल्दी तोर का होता
बाटे। जितना ही झगड़ा करे नी घरे रह के ना बताई दू दू गो तीन तीन गो पतो ही बैठ से बना के दे दड़ी से तो खाए के ना चाही आ तो शुरू से तो आदत लागल बटे मुहे लागल। हां हमार शुरू से आदत बा तोहनी के आदत नहीं खे कि छछुनर मार के आइल बड़ नहर के बनाओ तर सकी बुझाता कि मांगहु खाए वाला तोहनी के खाना बना पूछी आ हेरा जिनिस रे आया ओहनिया आई के तरे बोला तड़ी बुढ़िया हो देखो हम तो नहीं बोलेली मर चले खाए देखो एरा जिनिस हम कुछ उल्टा सीधा नहीं की कहते को बातें का भाषण कहतनी हे तरे तई आ लगा आ बिलगा होके के तरीका लिया तड़ी बुढ़िया दीदी हम तो कहनी हां अलग बिल की हो जाए जितना ही छोटकी पतो है अरे तो के बड़ी गंदा हमार खाना बनावे में कमी नट लागी रे हमार तो बस बोलत रह करत रह इहने लेखा कि तू सब्जी काट त तू मसाला पीस त तू हई कर अपन बापे भाई का करेजा बनावे दिया सब बनाई बा यही जा बैठ के खाइबा ना तोरा सरू से कहिया सा देखिए सा यही जब बैठ के खाइब आ वही ना तकबू सा देखो सा ना ललचा दिहनी त ललचे का त एहुगा नहीं ललचेली सा ना यही से तो सोचनी कि बना ली सगर की दू बेरा खाई एगो तोहनियो का बनाओ तारू सा एगो हमहू बनाओ तनी देख ल सा यही जब पता चल जाई केतना पुरान बानी त का हउवे खाना बना के आदमी भूख लागल बाटे हैं कोहा तरी से ठेगा टूटनी केवनो सेती है मुंह ले ना बेटी पतोही वाला भइलू आ तू बना के खा तरू अरे ना बनैया से तैसन बेटी पतोही के भरोसा आदमी मरी हैं जाई हो भात ना बनाई जा तनी सान के अपना के दूगो लिट्टी लगा लेबे तबे न देही में बल रही जाई हो हो रजनीश वो हम तो रहती त इनके लौरे से मार के घर से भगैती हे दीदी अच्छा चुटुकार खोए बिया छोटकी पतो ही बिया केतनो करी ना त उ ठीक बिया हम बाहर बानी समझनी जान लू ना खाए के चाहिए बना के लोग नहीं खा दे त जा के थोड़ी के खोइले में चुटुकार जुहा तड़ी देखी कुल गलती त हमरा मर्द में बटे उ नतिए देगल पगलेट ना रहित न त लोग होइसे कह के ना निकल जाइत हमरा के जाय दहो समझनी आई त समूह का पैसा निकाले जाली ना त तोन लोग शिकायतिए करेली एक रुपया के नतिए का बेटा मक चुसाई करेला है दूध को जानतनी दूध को लइका लेके हम कैसे चलतनी अब हमरे मन जानत तब एगो घुट घुट के जियतनी जाय दहो कन्या रोवल ना जाला जान लू लइकन के पोस्टल के अभी शाम का तो देख दिन हे सुख दी हम लइका बीमार पड़ जइया से ये दीदी बाप से का छिपावे के बटे 1 रुपया के न नतिए दवाई ले आई न कुछ ले आई पैसा देखले रहे न तेओने न करी हां उनहु का माई उहे न कमाओ करेली पगलो बतिए कुल जाके अपना माई ले कही त हवा करे के हवा जाके कहो मैं के रख ले का जरूरी बाटे गलाऊं जाके रख ले बेटे उ ठीक रही त लोग कहत ना बेद कुछ कह के निकल जाए जाता नहीं होता और बड़ा उल्टा सीधा कुल कहत और ये कोई की सिखौती है जाता नहीं हमर समूहिया वाला एजेंट चल जाए बेलन से मार के इनका कपार चली त कहिया की का कहत रही सवतिया आई कम भाई हमरा लखाए और ये रजनीश बो आज माई हमर बन जली जे कुल जनी ए बूढ़ी के नाम मुआई नहीं ना कुछ कहनी त कहिया से गा कहती है जाता नहीं हो सवतियन के देखत नहीं की गा करत तड़ी सन आ चढ़ा बड़ा देता नहीं की नाटई दाब दिया से लेकिन दुकर खाई का मत दिया से खटिया धलियो त जाई हमर लइका कहां गइलो से ई बुढ़िया से ना एकदम कपार जिया गइल बाटे जब देखो तब एकर हड़िए बर्तन अलगियौले रहती है हां शुरू के बना के खइले भी न तब हमनी के हाथ का नीक लगी 3-3 गो पत्ता उतरले भी तब कोनो के हाथ के खाना नीक नहीं खे लागत जे और खा के बना के मर जे खटिया पे पड़ी ना तब समझ में के बना के देता हम तो छुआ ही बोले ना जाई भइल बड़ी तो दीदी का हो अरे सुनी जी बतिया का भइल बा टोटल का कोनो अरे ना जी उकरुस बड़का भइल बाटे गइनी बूढ़ी के खाना देबे दाल भात तरकारी या भुजिया उ खानवा थक चौकी पर नीचे पटक देली हो आई हो दादा भोले तो के जो सपर लगे गइलो देवे जब जाना तड़ू के अपने हाथे बना के खा दिया ना रह गइल हो सुबह से ऊपर से पड़ल रही तो मोर लागल से कि तररखी के सास नु बड़ी त कहां से रह जाई गइलू मरचनहा के मिलल इज्जत फेंक देली खाना उठा के नु तो धन में दहिया पना फेंक जड़ी तू जगह लहक जैती हम पसवाती उ बुढ़िया मुआ दे अपने जी देखा तड़ू खा के कैसे हेंगा भल जाती है अरे उनका क्यों बाटे अकेले रहल भाई शुरू से लेके आज तक ले अकेले बनई ना अकेले खाई बियाह नहीं ना करे के चाहिए का जरूरत बेटवन के बियाह कइले को रखती बेटवन के अपने बना के खइती खियाती
ना चले कि तीन घर के वजह से त का करी हस बुढ़िया के ना लागत उ ऐसे ना माने ओकरा कुछ सबक सिखावे के पड़ी तबे उ मानी। जा सिखावा जा सब हमरा त बोल ही के नहीं खत्म बुढ़िया के तन लागत का खातिया के उसे जियतिया कुछ घर के खाना खाते नहीं खे तू खात का बिया आखिर तोरा लोकल ना एक कढ़ाई सब्जी बनैलसिया आई हो दादा मानी अलगे रहे के तू करते ना। अबे तू नहीं कुछ जानत अबे बनल अलगे सब्जी बनल रोटी बनल और खइह दिन रात खा ठीक है बताई हमनी के भूखे सुबह से बनी जा आ ई बना अलगे खातर बूढ़ी बड़की दीदी कहां बड़ी का जाने कहां बनू जुगे कहलो हम बुढ़िया नहीं का अभी कहां खोले बनी दीदी जाके खा लो का बैठल बड़ू ओकर बुढ़िया अपनी मोतिया हमनी के मुआतिया कहां बड़ू जो हो आजा बन बैठी बुढ़िया जितना हमरा के बिया के रखले बिया ना सच कहीं कि एगो सास ही है यही ले छोड़ले बनी अगर दूसर रहित ना तो कब खिया पिया के मुंगा देले रहती सोच ल ए दीदी रवा बड़ बनी रवा झेला तावत नहीं इतना दिन से रवा झेला ना कर तब बुढ़िया कब नेकी करे वाली नहीं दीदी सुबह से खाना नहीं खी खइले देख ली दे हमार हवा ले ली वो का कहा खोरन बो हां उड़ही के मेहरारू ए भगवान इतना शिकायत कनिया सुन ले रहतू तो तू तोहर माथा में दर्द हो गेलै तो सोच के कर शिकायत करत रही हमनी के कि ना ढंग से के इन्हन के बाप मातारी खाए बनाए के सिखौले हमसा खाली नैहर में मिलल है सा 10 उनकर बाबू मैं सिखैले बाड़नू कि अपने से बुढ़ा जे बुढ़ाइयो में बना के खई ह उनकर माई खात रहल है सुनकर लौकता ना कर तब आदमी बेजइए बाटे देखी दीदी कह ना कि शुरू से अपन हाथे चुटकार बनाई गांव के आदमी ना कहियो हमनी उनका के नहीं देख बेजा हमनी कहता गलती गांव घर ये गलती हुए करतरी गांव घर ये न कही कि पतोहिया ऐसन बाड़ी से तब तो बुढ़िया बना के खाती अपने हाथे बाप माई पे पहुंच जातड़ी लागत कि हमरा बाप माई के खर्ची देतड़ी ले जाके वैसे बतियावत ए दीदी जानतनी रउआ सहतनी हम ना सब हमर नाम शिवनिया जान ली दसनु त पानी ना मिली कौन अत करके रखले बड़ी घर में आई हेती छुकी बात के लेके बाहर फैलाया बतड़ी एकदम गोया बतड़ी सारा होरी आ ओकरा के ना जाने लो मुंह देखन बतियावेले बात ऊ त चखरन के हम जानते बानी हम ओकरा मुंह पे उनकर हम त साफ साफ कह देतनी भैया अलगा बिलगी रहे तने शौक पे बनैला खइला के तई कह ना कि आधा किलो 1 किलो मुर्गा लिया न तो अकेले चाय पीना बैठ के आ ऐसे सब लोग में रहबू त मान ला कि दूध पीस सब के देवे के पड़ी अरे बुढ़िया के बात छोड़ी जे ओकर बात लेके कपार में दर्द रखब जा दर्द कहतड़ू तू घरा में न रहतड़ू घर से बाहर निकलबू तहिया तोहर कपारे के दर्द उभरी समझलू अच्छा दीदी ओ बुढ़िया ए दीदी जानतनी सुनी कि सब्जी रोटी बनेले बियन बुढ़िया लिट्टी हो अंगारी पके हो दुगो ना होला लगले अभी चलतनी जन खाइब तन खाइब लेके गया के डाल दे देखो तू का खा ले तब ओकर नासा ढीलो बुढ़िया के आई ना चले रहो ये दीदी कतना तेज बीज लड़ाई तेज तरह घर में आइल बे अब देखो बुढ़िया के ओठन कैसे हेट होला कहां भी बुढ़िया लेकिन कुछ इज्जत करत रहनी कि जायदा जैसा हमार मातारी भी वैसे ही हो मातारी है लेकिन आज तक हमरा के बेटी का इज्जत करे जो नहीं खियो बुढ़ी मातारी का दर्जा दी कहां भी बुढ़िया ऐसे अब देखो कि कैसे पाला पड़ल बे कैसन उनका पाले समझ लो अच्छे जितने ना बोला उतने फायदा ना उठाओ चलो ना देखी जब पीछे चल का करती है आओ तो देखा है देख रहा तौसाली में तरकारी को के तोपले रहनी हमी आय उड़ गइल एकरा खातिर के छुआई रहन हसा का गाय गोरु घर में ढुक रहल हसा हां जा एक ठेगा टूटन लो जैसे हमरा के उजियावत अरु जा वैसे ही तोहनो लो उजिए बुझा देखिए जा कि ना हम घामा में मोर के मसाला पीस के बना के लिट्टी सब्जी दाल बना के गोई रहनी आई खा के अब तौसाली खाली क देले बाड़ी सब बताओ हम गांव घूम के कहनी के तनी दोरानी लेके खाए बैठी अपनी बापे भाई के करेजा में यार साग होला ली जा भोसड़ो लोग हेसन के बेटी पतई हो खेला मेरे के उबिया के धइले बाड़ी से एकदम सने हैं यानी के का हम बिगड़ले रहनी हमी यानी के मन तो ना कहनी के तोनी के नत खा चाहे खा हम का कहनी हमी का हो गेल मम्मी जी खेलले बड़ी सा जैसे हमार पेट कुहू कावा तारी से भगवान वैसे ही हो कुहू का सा काहे रे पेट कुहू का काहे ले करिया उड़ गइल ह और के मम्मी जी अलग बना के रखब नु त हम तो रहे ना दे पहले बता देत रहुआ के त काहे तोरी के मुंह में भगवान कांठा रूठ देले हुन का ना बोल जात रहुवे हम अपनी जगह से बनावत तनी खाता नहीं करत तनी तो तोहनी के का होता तोहनी के बनाओ तो माने करे गई नहीं बनल का बेकार लगत रहुआ के हमारे नहीं का निकला तोहनी के हाथ के चुटुक बनाओ तारू सा काहे बिया के लाई बनी ऐसे लइकन के बाड़े रखती काहे गांव घर चिल्ला के कहत नहीं कि कुछ नहीं की करत नहीं की से देख खाए खातिर काहे बोवत नहीं जा त जैसन करबो से हम पूछबे न कहबे न करब हमनी के ढंग
सबको खाना बनावल काय बिलार जुठारी के पूरा चाट गली खत्म कर दी है बिलार ना चाट आधा तो सब ऐसे सब बिगाड़ रानी हमार नाम ले जना हम कोई नहीं का बात बाटे गाटा में जोर लगा मसाला पीस हम खाना बनते खाना कोई नहीं बताई ना हम सौर से घर में रहे दे समझ नहीं जितनी बड़ी बनाओ अरे ना मसाला नहीं के लागल के एगो हम रोटी संगे खाए पोछ के देखिए अगर आपके अपने से बना के खाए के मम्मी जी ना तो 4 हिस्सा लगा दी ई का चाहत तोरी से हम अपन गोया से एगो ई रहला कि हनी से मांगती का कहले बनी बताई त तनी ओ हर जैसे का कहले बन ठेगा टूटा नि सरे का है मसाला पिसत रहमी त कुल धन हुए रहुए ये कोनी या होई से करत ओ त जे सरकारी वसन कहबे न करी काहे कहब काहे वही सब करत न कौन सब्जी छाव तो सकी सोना लगाते नहीं खे अरे आज की वैसे खाना मत बनाइए सब ठीक बा ये बना के बनी दस तैयारी को के हमारी बना के देतन तोनी के सब सब तोनी के कहानी है कि सब पहले ना सास मुगल रही है कि चलते यानी के जब से आई बार से तब से हमर देही आधो में नहीं जेकरा घर में सास नहीं की सना वे सुख चैन से बाटे तू को रोटी चैन कत खाता है लेकिन हेतना तक का बाट घर में लेके अब जो घंटा टमाटर के चटनी पिसब तब न लिट्टी संगे खाइब भूखने तो बुझाता कि हौल फूक दे पेट में अगर देखो बात कही अलग बना के नाम लिहनु और अलग बनाइए तो ऐसी करब देखत रही की खोलो सो रखले बड़ी खोई नहीं गैया के लेके डाल देनी खाइल तो स्वार को के रखतड़ी ना हटो जाता नहीं हम ठीक बटे आराम से रह जा जैसे मन करे वैसे करा जा हमरा बस के बात नहीं थी मर्द हमारा तो कब दिन ए जी हम के अलगा करी आराम से बनाई खाई चैन का तनी दे सुतम ना ठीक बा हां जाए बुढ़िया के हम ही सुधारब एगो बात कही का दीजिए जैसे जैसे हम कहत नहीं ना वैसे वैसे तू लोग खाली कर ठीक बा बुढ़िया 1 मिनट में सुधर जाई हां तब वो एकदम नाकी में उंगली कई दे लेबई त ठीक है बाटे अब अलगे खाना बनी देखत रही रौरा आओ अबे खइला नु फिर बना के तू धरा चटनी बुके गइलू बुक के धरा देखो कैसे खातनी तब तू सोझिए बुझा के ई कहतड़ी ना काम धंधा हाल हाली कॉलिंग हो अरे एगो तक टेंशन मुक्त भइल जा तनी करे घर तनी मांगल सरकारी तो कुछ ये धइले होई तो अजी चाची जी का भइले जी में आधा तो सारी सब्जी धइले रही बतावे में तन को रोज सब लागल बट अब तू ही बताओ करियो कि उनी मन करो तारी सा ए चाची जी का के कोई दूसरा के बीच में तो परलो ठीक नहीं खेना जानते बानी जल्लू लिटिया जस के तो से छोड़ देले बाई से अतर करिया दलिया खा गले बाई से आन साग गले बाई से अपनी करे जा में अब तो गरिया तो तू कहबो ना के अपन पतोहिन के गरियावती करतिया हम कहत नहीं देबेला कोनिया हम कहत नहीं कि जब हम अपनी हाथे गोड़े बनावत तनी खा तनी तोनी के माना करते नहीं की त काहे हमारे पीछे लागल बड़ू सा हो तो बात सही है कहतनी आ का जरूर बुढ़िया का खाना ना खाइल आई धरे अपन जब बनल रह लिया जाता ई देख जरूर वाला काम न बाटे जी आई अरे 1 घंटा समूह में ना लागलो तो ना खाओ के मानुज के धो देली है न धले बड़ू तो तरकारी का कोई है चाची जी अबे रहला खैनी है गया के नदी में डाल देनी हम का जानी कि अपाई ए बचिए धले रह काहे के नदी में डललू हो अलू ये ऊपर बतली न धो के नून डाल के खा ले आ जानते बानी कि वही से झोर देनी है ना लेहानवा अब गया हमर जानते बानी कि झूठे उठे हमार ना के बुझात कि काहे हमारा पीछा लागल बड़ी से का सोच दे देती से जहर हम मर जैती खा के तो चल जेती बूढ़ऊ के वही जा रहती का करे ना लेके जाला बुझा लगे मैं और रखले बा जल हमर के लेके हमको पसंद ना करेला ई त बात सही है कहतनी जब से आपके हम उतरल बानी आपके देखले बानी न तो रोते देखले बानी जब लगे आई तो कही दोबारा आइबू ना बताओ अब का जानी हम कैसे दोबारा जी भाई हमें यही से चलो तनी और जब लगे प्यार से आवेला लगे लेकिन एक ही बात बोलेला दोबारा आइबू ना अब बताओ हम के गन दोबारा आई करनी है इनकी टेंशन में दोबारा आते नहीं की हां तो अब क्या गन दोबारा आई अगर सुतला बैठे खाते हम दोबारा जाई का जानी वो तो कहतनी कि अब जाए दिन जब खाई ले बढ़िया तो अब दूसर बना के खा कन्या तरतुतिया फरल बा अच्छी फोरल बा लेकिन लइका बा जाता वार न मार झोरत न सौके जद में से 2-4 गो बिन लेतन का करब चटनी लिट्टी खा लेतनी भूख ने रोई नहीं के जल बुझात ना पेटा में लोहर बढ़ जाई हां जी तब बताओ ई लोहरिया बरल के ठीक बाटे कि नून और रोटी खइल के ठीक बाटे खाई दिन टूट जाएगा तो बूढ़ के टेंशन नहीं गने आप अथु करतनी हमार जिंदगी कनिया में क्यों न और के नहीं के जनली
ई तो बात सही है कहता नहीं जी जब मर्द नीमन नहीं खे ना तो जिंदगी कोनो ओरी कर नहीं खे के दम में देखी हमार दुए पैसा कमाना भले गरे माटी करे ना देखिए मटिए के घर में बानी देखिए अरे तू ठीक से बाड़ू हो बचिया हम सोचत नहीं एहू उमरिया में हमरा के कोनो मिल जाइत ना तो हमर गुजारा कर दे जल्लू बाकी हनी के लगे हम नहीं की रहल चाहत मने ये जाता नहीं कनिया में अब के मिली अरे माई बुझाता कि चक्कर आवता चाचा जी करब तो कॉल नहीं कमले से चाचा जी से का जरूरी बाटे दूसरा के जो होता नहीं